আপনার পণ্ড হয়ে যাওয়া কোনো কাজকে পুনরায় সফল করতে আমাদের ভিডিওতে দেওয়া গণপতির এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করেই সফলতা লাভ করুন আপনি, আর পূরণ করুন আপনার মনোকামনা। নমস্কার বন্ধুরা, আমাদের চ্যানেলে নতুন একটি ভিডিও নিয়ে আমরা আবার এসেছি আপনাদের কাছে। বন্ধু, অনেক সময় দেখা যায় অনেক পরিশ্রম করার পরও কিংবা অনেক চিন্তা ভাবনা করে কোনো কাজ সুনির্দিষ্ট করার পরও আমাদের কাজটি বারবার অসফল হচ্ছে, অর্থাৎ কাজটি সফলতা পাচ্ছে না। সে চাকরির ক্ষেত্রেই হোক, অথবা বিবাহের ক্ষেত্রে, কিংবা পড়াশুনোর ক্ষেত্রে, অথবা ব্যবসার ক্ষেত্রে, এক কথায় যে কাজই হোক না কেন কাজটি সফলতার ক্ষেত্রে বিঘ্নিত হচ্ছে বারবার। তাই আজ আমরা বলতে চলেছি গণেশের এমন একটি শক্তিশালী মন্ত্রের কথা, যে মন্ত্রটি প্রতিদিন দিনের যে কোনো সময় মাত্র ৭১ বার ভক্তি ভরে শ্রবণ করুন, যতদিন না পর্যন্ত আপনার নির্দিষ্ট কাজটি সফল হচ্ছে। দেখবেন এই মন্ত্র শ্রবণের পর থেকেই আপনাকে আর ভাবতে হবে না। আপনার ঈপ্সিত কাজটি হবার পথে যে যে বাধাগুলি এসেছে সব একে একে দূর হয়ে যাবে, আর পূরণ হবে আপনার ঈপ্সিত মনোকামনাটি। তাই বন্ধু, আর দেরি না করে আমরা এবার পাঠ করছি গণেশের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লৌম গম গণপতায় বরবরদ সর্বজনা মে বসমানয় স্বাহা। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे बसमानय स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजना मे वसमानय स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपताय वरवरद सर्वजन मे वसमानय स्वाहा।